बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुर पूरब दास्तान टियो। कमर पस्ता कापड़ी जंहिंजे करनि में कचकोल। आधीअ राति उथी करे कन हुसैनी होल। गिला ऐं गीबत जा सभु भॻाऊं भोल। दुनिया छॾे दुरुस्त थिया टिकाणा ऐं टोल। ॻोठ किजा हिन गोल गॾजनि मान गदाव में। कमर बस्ता कापड़ी सामी सभेई। हिकिड़ा ॿियनि खे हॼा ॾस ॾेई सिंगड़ियूं सेई वॼाए वाट थिया। कमर बस्ता कापड़ी चलण जूं था चून। सिंगियूं सनासिन जूं वञो पूरब पून। जोगी हित न हून कीन टिकंदा कापड़ी। चेल्ह चकर ॻल सिंगियूं मथनि मुंगिट मोड़। जोगी अहिड़ीअ जोड़ मूं वेसरीअ विञाया। माउ मुंहिंजे जोगीअ कने कुनर लाल। आंकी ॾिठा काल वेंदा वाटड़ियुनि तां। जोगी आहिनि जूए में विया न वैरागी। जिंदा तो जागी नांगा कीन निहारिया। जोगी आहिनि जूए में पर निहारींदड़ नाहे। जंहिं महेसी मन माहे से थाणे थोरा कापड़ी। फिरां फेरीदार सदा शौक़ प्रियनि जे। मां न सञी नीहूं यार अॻियां अखिड़ियूं खणी। तन अखिड़ियुनि उतां सुख खिलंदे खणनि जे। प्रियनि पाॿोहण सां दूरि कया सभु ॾुख। माण्हुनि लेखे बुख सामी सूर सन्हा कया। कीजे सॻा सूर जा वेठे वटियाऊं। पूयो पाताऊं साॼा कयो सिंगनि में। उखोलींदे उथिया वेठे वटियाऊं। उन्हनि जी आऊं कहिड़ीअ ॻाल्हि ॻंढ ॾियां। सामी चाहीं सुख तलबीअ हूंदनि जीअं महो। तोखे वेस विञायो तो। सामी आहे सो जंहिं मढ़ पूरे मारियो। सामी चाहीं सुख तलबीअ होम हूंदनि जीअं। लाहूती लतीफ़ चए हुन न आदेसी ईअं। से कापड़ी कीअं जे तलक रखनि तकिया। सामी चाहीं सुख तलबीअ वारी न वे राग। लाॻापा लतीफ़ चए छॾे जोगी जाग। जीअं तूं भुणी सनरो इहो आदेसी अभाग। लाहूतीअ को लाग मरी जियुत माणीअ। सामी चाहीं सुख तलबीअ सुखे न सामी। अञा ओरिएं पंध में वेठे विसामी। गुर खे तूं न गॾियो चाहीं इनामी। दाइम मुदामी पूरो रहिज पिरीअसीं। सामी चाहीं सुख तलबीअ तसिया ॾींहं न तन। मींहुं करियो माण्हुनि खां पिनी अटा ऐं अन्न। कापड़ी तो कन चीराया चशनि लाइ। वाई जिन जो वारस तूं से कीअं रहंदा नेण निमाणा। आगे अबो ख़लकिया भली ख़लकियाई भूं। जोड़ियाई जहान खे चई कुन फयकून। कूड़ी दुनिया कूड़ा पसारा ॾींहं मिड़ेई ॾूं। आहियूं अल्फ़ आसिरे मुहम्मद मञियोसूं। वाई बी तोब इहा तलब तुंहिंजे दरां मङा। मूंखे प्रियनि मेड़ीअ साईं कंहिं सबब। जे मूं हथां कारीअ कम मोचारा रब। वाई टी मन मुडाऊं पेयूं मूंखे सामियनि साण। नकी खणनि पाण सी न को साणुनि पाण। पुरिया पूरब पंध ॾे ॼाणी छॾे ॼाण। खिदाऊं ऐं गोदड़ियूं सदा सामियनि साण। आयल आदेसिन जा अहिड़ियाई उहिञाण। वाई चोथी दिल लाए दूर न जा आऊं तुंहिंजे दर्स दीवानी मोट मियां। काज़ी पढ़िया पुछ रहिया हिते नाहे तबीबां दी जाइ। अखियुनि आगम लाया लालण तो ही लाइ। वाई पंजी जोगियुनि जा जड़ लाई सामिन सां सदा दिलि सोघी। पुरिया पूरब पार ॾे अधी बैरागी आई। सामी सफ़र हलिया मड़ियूं पूरे वा माई। वहदहू ला शरीक लहू इहा वात वीचारनि वाई। वाई चई
वेड़िए मंझ वड़ाल आंकी गॾिया होत मुंहिंजा गेड़ू कयाऊं कपिड़ा रताऊं रूमाल जॾो जीउ जीआरियो तन सामिन जीअ संभाल वतन धूड़ भकुलिया कंहिंसां कन न ॻाल्हि वोए वोए तन न विसरी होए अफ़तनी जे हाल खामी खूरे विच में पाणा थियड़ा पैमाल बाबू बेखारी थिया वतन मंझ विसाल माउ मुंहिंजे जोगीअ कने कुनर लाल उभी ओता कुन में कर मोड़ियाऊं काल लाहूती लतीफ़ चए जॾा मंझ जमाल वाई सती मन मोहियो जोगिन जी ज़ात दिलि लाई जोगिन जी ज़ात हुयसि सनासिन सी सनरी पूरबिया पूरे विया आसण आधीअ राति स्वामिन सनासिन जूं पचारूं प्रभात मिटन महज़ूरनि जा काजा जोगी ज़ात वाई अठी जोगी था जरोहारीन वींदा तीरथ गंगा मथुरा सिंगियूं सन्यासिन जूं पिरह पुकारीन बाहियूं बेरागिन जूं मूंखे थियूं मारीन वायूं वेरागिन जूं जीअ खे जीआरीन वाई नाई मड़ियूं पूरे माग विया वेरागी या अल्लाह पुरिया पूरब पार ॾे आयल मूं अभाग सनासी सैयद चए लाहे वेड़ा लाग वाई ॾहीं वठियो वाट वञा थी लुछां थी मूंसां थी ख़बर ॿारो चन जी डूंगर मूंखे ॾे दाग जंजो दिलि ते आऊं पुछां थी से मूंखे जनी मारियो आंकी गॾिया से वल्लाहु अलम पूरब पूरो थियो।